संत मिलावे राम ज्ञान की ध्वजा चाढ़े, दे अपना उपदेश नारगी बायर काढ़े। मंगलगिरी यूं कहता है, अमर बसावो धाम। संगत करणी संत री, संत री। ए भाई क्या नुगरा से काम। इंसान ने संगत भला आदमी की करनी चाहिए, अच्छा आदमी की करनी चाहिए, अच्छा शुभ कर्म करना चाहिए। बार बार जीव ने महात्मा हेला देवे, रे जीव, तू शुभ कर्म करया कर, भगवान को नाम लिया कर। एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनियाद, तुलसी संगत साध की भई मिटे कोटि अपराध। एक घड़ी आधी घड़ी भी भगवान को नाम इंसान ले लेवे तो बीको बेड़ो। पर इंसान कोई तो मोबाइल हूँ बिजी है, कोई धंधा हूँ बिजी है, कोई टेंशन हूँ बिजी है, पर भगवान को नाम बड़ो मुश्किल। जद भगवान के कोई दुख पटके, कोई आफत आवे, जद भगवान याद आवे रे, हे म्हारा धणी, आछी करी रे म्हारा। हैं? तो सज्जनों, दिन और रात का कत्ता पेर हुए? दिन का और रात का कत्ता पेर हुए माता बेणा? के घड़ियां हुए? हैं? कोई तो तीन बता रही है, कोई दो बता रही है। वाह, वाह, वाह भाई, वाह। सज्जनों, चार दिन की होवे और चार रात की होवे। तो कवि लोग कल्पना करी है, भगवान दिन और रात ने एक बणा देतो तो इंसान धंधो करबो छोड़तो ही कोनी। बळद की ज्यान बेबो ही करतो आराम हूँ दिन रात। और सब सबको ओहदो बणायो है क्या? चार पेर धंधा किया र तीन पेर गया सोय। एक पहर हरि भजन बिना, बिना तेरी मुक्ति कैसे हो। चार पेर इंसान धंधो कर लेवे, तीन पेर रात ना आराम हूँ ताण खोटी सो जावे, और एक पेर भी भगवान ने सिमर लेवे, राम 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 राम, 2-4 मिनट भी नाम ले लेवे तो बीको बेड़ो पार हो जावे। पर भगवान को नाम बड़ो दुर्लभ। सज्जनों, एक जंगल के मांयने मामाजी रहता। मामाजी यानी शेर मामाजी, नार मामाजी। अब नार मामाजी आपकी जवानी के मांयने, जंगल के मांयने आप जवान हा जतरे खूब शिकार करियो, खूब माल मलीता खाया। और जद इंसान को बुढ़ापो आ जावे, हाथ पग काम नहीं करे, आंखों दीखे कोनी, कानड़ों सुणीजे कोनी, डग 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 नाड़ हाले, हैं? तो सज्जनों, शेर मामाजी को बुढ़ापो आ गयो। अब जंगल के मांयने घूमे तो घूमे पर शिकार हाथ में। घूमते घूमते मामाजी ने खासा दिन हो गया। एक पेड़ पर बांदरी बैठी और बांदरी की नजर क्यों न मामाजी के ऊपर। ओ हो हो हो, बांदरी की नजर ज्यों ही मामाजी पर पड़ी। बांदरी खेबा लागी जी, मामाजी जंगल का राजा, डरे जो आप डरे। अरे थे यान ढीला ढीला क्यान चाल रिया हो, समझ में ना आ री। थाने तो सीनो ताण र मूछ्यां खेंचर चालणो चाहिए। जंगल का राजा हो। मामाजी ऊपर देख कर नीचे देख कर मन में विचार करियो, रे शिकार मिल्यो तो है, अर बतला भी रियो, पर ऊपर बैठो, नीचे क्यान बुलाऊं। मामाजी खेवा लाग्यो के देख, जिंदगी में जतरा भी पाप करिया, सबकी गांठड़ी बांध और गंगा जी के मायने छोड़वा अर आज के बाद में कदी पाप करबो बिल्कुल बंद। बांदरी कियो जी मामा जी, थे गंगा जी में जा रिया हो, अर मैं भी जीवन में कदी पाप करियाड़ा हो तो म्हारी भी गांठड़ी बांधर लेता जाओ। तो सजनों, थे म्हारी सुण रिया हो कि यांकी सुण रिया हो? हैं? मैं बांड थोड़ी हूँ जो बक री हूँ। सजनों, मामा जी ऊपर देखर मन में विचार करियो, बांदरी ऊपर बैठी पर आवे क्यां। बांदरी कियो, मामा जी, म्हारा भी गंगा माता ने प्रणाम खे दीजो के यान नमा ने नीचे आव। गंगा जी जाबाळा के चरणां में लोटे जदी आगे गंगा जी प्रणाम माने। बांदरी कियो, मामा जी, ऐसी नो जावे, नीचे आते ही मुंडा में भर लेवो। के नहीं, विश्वास। सजनों, विश्वास बड़ी चीज। बांदरी मामा जी के विश्वास में आर ज्यों ही नीचे आर ओ चरणां के मांयने लोटवा लागी। मामा जी देख्यो रे, फेर मौको ना आवेलो। सजनों, ज्यों ही बांदरी नेड़ी आई, अर मामा जी बीचों बीच भर ली। क्यां में? मुंडा के मांयने। अर लटका ली बीचों बीच, जाणे कोई बालाजी की घंटी लटके ज्यां। बांदरी खेबा लागी, मामा जी, डबो, डबो, डबो। ई काळ की चक्की में आगी जको तो मने खाओ, मरणो तो है ही है, पर एक छोटो काम म्हारो कर देवो तो थांका जस्यो कोई कोनी। के बोल। कियो मामा जी, एक बार भगवान को जयकारो लगा देवो तो थांका जस्यो कोई, म्हारो उद्धार हो जावे, अर म्हारी काया मोक्ष। मामा जी कियो, मेरी तो तू ब्यान ही परो बुला जयकारो आगो, तू क्यों मन में राख री है? मामा जी ने आ ध्यान कोनी के मुंडा हूँ बोलणो जयकारो, अर मुंडा में सामान पहली दबा मेली। सजनों, बांदरी ज्यों ही जयकारो बुलायो, बोल सियावर रामचंद्र भगवान की। ओ जय बोलते ही बांदरी बाय बाय टाटा मामा जी आछा रीजो। मुंडो फाट्यो, अर फाटते ही बांदरी निकल र पाछी ठाणे। कियो मामा जी, आईजो चोखी, अब विश्वास में ना हूँ तो। सजनों, जय नाम में इतनी शक्ति है, क्या करे, जो बोले जय बांके दूधां बरसे मेह, और जो नहीं बोले जय बांके छोरियां हुवे छेह। हैं? अब देखो, छोरियां चावे जण तो बोली जय बोलजो मतो। अर आजकल ब्यान छोरियां की कमी है। जय हो।